एने से हलियो जवाब ओने से पूछो हनी सवाल गे। एने से हलियो जवाब ओने से पूछो हनी सवाल गे। रतिया बतिया करत करत बज गेलो हाल 4 गे। रतिया बतिया करत करत बज गेलो हाल 4 गे। बज गेलो हाल 4 गे। नींद नहीं आइलो तोरा से करे में बात गे। मीठा मीठा दोनों कर हलिया गला बात गे। हाँ गे नींद नहीं आइलो तोरा से करे में बात गे। मीठा मीठा दोनों कर हलिया गला बात गे। कुछो नहीं दिल में तर खाली ख्याल गे। पूछो नहीं दिल में आबा तर खाली ख्याल गे। रतिया बतिया करते करते बज गेलो हाल 4 गे। रतिया बतिया करते करते बज गेलो हाल 4 गे। बज गेलो हाल 4 गे। दिल से दिमाग सब तोरे पीछे भाग तोरा सिवा कुछ नहीं हमारा के भाव कर जा। दिल से दिमाग सब तोरे पीछे भाग तोरा सिवा कुछ नहीं हमारा के भाव। गुंदन अंज सके तू ही हकी परसनल माल गे। गुंजन अंज सके तू ही हकी परसनल माल गे। रतिया बतिया करत करत बज गेलो हाल 4 गे। रतिया बतिया करत करत बज गेलो हाल 4 गे।